आई सबसे पहले देवादिदेव महादेव गुरु के चरण में कोटि कोटि प्रणाम बा। हमार प्रणाम के स्वीकार करी, हमार प्रणाम के स्वीकार करी। माँ भगवती के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी। गणेश जी के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी, हमार प्रणाम के स्वीकार करी। धरती पर बैठल धरती माता के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी। जहाँ तक हमार आवाज़ जा रहल बा, सब गुरु भाई बहना के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी। साहब हरेंद्र नीलम दीदी के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी। यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भाई बहन हमार चैनल के देखता, सब कोई के पैर छू के प्रणाम करतनी, हमार प्रणाम के स्वीकार करी। ताए भे देखी हम ललिता जी आज बहुत सुंदर एगो लेके आइल बनी शिव चर्चा कथा सुने के प्रयास जरूर करब। कथा में यह बाकी एगो राक्षसीन बाड़ी, उनका राक्षस रूप बा। एगो लड़की वही रास्ता से गुजरत तड़ी, ओह राक्षसीन के कैसे अपन फुआ बना के अपन जान बचैले बड़ी, अपना जान के रक्षा कैले बड़ी। अपना भतीजा के जीवन दान ओ राक्षसीन के दिल जीत के अपना भतीजा छठियार के दिन जीवन दान मंगले बड़ी और उनका मिलल बा। तो आइए कथा के माध्यम से समझब, कथा सुनम तो अंत तक सुनम, काहे कि शिव चर्चा कथा के फल रौरा तबे प्राप्त करब। कथा के अंत तक सुने के प्रयास जरूर करब भैया दीदी, ध्यान से सुनब कथा। ताई गुरु बहना देखी, एगो गांव में दूगो बहन रहत रही लोग। दूगो बहन रही जा, एगो बहन रही जे बड़ रही, उनकर मान आदर बहुत ज़्यादा घर में रहे। सब कोई उनकरा के पूछत आछत रहे, काहे कि घर के उनकरा के समझत रहे आदमी की लक्ष्मणिया बाड़ी, बेटी बाड़ी। ऐसे मान आदर बहुत ज़्यादा रहे उनकरा। आ बहुत सुंदर रही, गोर रही, बहुत सुंदर रही। उनकर छोट बहन जौन रही, छोट बहन सांवली रही, उनकरा अपना मान सम्मान ना मिलत रहे। सांवर समझ के लोग कहत रहे कि एकरा शादी विवाह करे में बहुत तंगी दिक्कत होखी। आ गोरकी जौन बिया सुंदर बिया, एकरा के शादी विवाह करे में दिक्कत ना होई, हमनी के हैरानी परेशानी ना होई, दौड़ धूप ना करे के पड़ी। ई कहाँ से एगो जन्म करियठ ले लेलस। एकरा के सब कोई कारी कारी कह के बोलावत रहे, सब कोई कारी कारी कह के बेचारी के बोलावत रहे। बड़की के घर बर खोजलन लोग, खोज के राजा महाराजा के घर में एगो बियाह शादी क देलन जा। राजा महाराजा के घर में जब बियाह शादी हो गई, बड़ा धूमधाम से शादी विवाह भइल। लड़की गोरकी अपना ससुराल चल गई। कुछ समय निकल गई। अब जौन छोट बहन रही उहो सियान हो गई बड़ी, उनकरो घर बर खोजाए लागल। तब उनकरा के सांवर देख के करियठी कह के बोल के वैसन के लइका खोजस जा कि एकरा लायक ऐसन लइका चाही। लइका तो खोज दिलन जा। सांवरे लइका गरीब के घर में बियाह कर दिलन जा छोटकी बेटी के, कि इतना सुंदर नहीं के बदसूरत बिया, ई कह के एकरा के गरीब के घर में शादी विवाह कर दिलन जा एगो करिया लइका से। आ गरीब के घर में शादी हो गई बा। लड़की अपना ससुराल चल गई, दोनों अपना अपना ससुराल रहे लागल। कुछ समय निकल गई तो नैहर के खुशियाँ सुने के मिलल कि हमारा भाई के बाबू भइल बा। उनकर भाई के 3 गो बच्चा पहले से ख़त्म हो चुकल रहे, चौथा बच्चा जन्म ले रहे। आ छोटकी बहन रही नैहर से बड़ा प्रेम करत रही,
बहुत नैहर से प्रेम करत रही। आ बड़की बहिन रही तो अपना धन में आगर रही, अपना सूरत में आगर रही। जे बानी से हम ही बानी। छोटकी बहनिया के कुछ वो ना समझत रही। भाई तो भाई करेला पटीदार ह, लेकिन जमाना कैसन बा कि बहन भी अपना बहन के नहीं समझ पावत। अपना स्वार्थ के पीछा कि मान आदर हमरे रहे, मान सम्मान हमरे होखे, हमरा अलावा केहू बहन के ना होखे। कतना गलत बात बा। भाई तो हिंसा खातिर करता, बहन का खातिर करता, ई समझ में ना आवेला। ए गुरु बहना बहुत हम सुन ले बने ऐसा ऐसा कहानी कि अब बहन भी अपना बहन के ना चाहस कि बहन हमार नैहर में पूछा छोखो एकरा बहुत ज़्यादा, चाहे हमारे बराबर होखो। बहुत बहन लोग ऐसा बाकी काम करता, लेकिन ना करे के चाही। तो देखी गुरु बहना लोग, छोटकी बहन जे रही, सांवली जे रही, गरीब रही बेचारी, वो अपना नैहर के फेराक में बहुत रहत रही कि नैहर में हमारा कैसे भैया लोग बा, भौजी कैसे बिया, हमार माई कैसे बिया, बाबूजी कैसे बन। यही फेरा में बेचारी कहीं से ना कहीं से अपना पता लगावत रहत रही। भइल भतीजा के खबर सुनले बड़ी कि हमार भतीजा भइल बा, तो दौड़ पर अपना बहन के यहाँ गोइल बड़ी। कहले बड़ी कि एक गाँव में दोनों जने बियाहल रही जा, अपना बहन के यहाँ गोइल बड़ी। आ बहन से कहले बड़ी कि ये दीदिया नैहर चलती जे तो बड़ा अच्छा रहे, भैया के बबुआ भइल बा, हमनी के भतीजा भइल बा, बड़ा खुशी के बात बा कि हमनी के भतीजा भइल बा, चलती जा बधाई देवे खातिर बबुआ के हमनी के। तब बड़की बहन कहत रही कि अच्छा हमारा समय टाइम मिली तो तहरा के हम बता देब, अभी हमारा समय नहीं है। बहन कहली कि ठीक बा दीदी, समय टाइम मिली तो तू हमरा के बता दी ह, तोहरे साथे साथे हमहू चलब भैया के घरे, अपना भतीजा के बधाई दिहल जाई, आशीर्वाद देवे खातिर चलल जाई। कैसे कैसे तो भगवान जन्म देले बड़न। देखो अब की बार भगवान का करलन, 3 गो तो दे के छीन लेलन भगवान। अब की धकी कैसे का होखला चले के। बड़की बहन अपन कहली कि अच्छा ठीक बा, समय होई तो बताई तहरा के, अभी हमरा जाए के चांस नहीं खे। कहली छोड़ जानी कि ठीक बा दीदी, जब समय होई तो हमरो के कहिया, हम चलब। कहली कि ठीक बा, तो जाए से एक दिन पहले दीदी बता दी ह, काहे कि हम गरीब बानी तो तैयारी हमरा मांग चांग के करे के बा। आ पहले से बता देबू तो हम अपन मांग चांग लेहब, अभी मांगियो लेहब, जइबो ना करबू तो का होखी। ऐसे अच्छा बा कि जाए से हमरा के एक दिन पहले दीदी बता देबू तो हम मांग के आ कुछ लेके चलब, कहीं से केहू पैसा उधार ले लेहब, तो भैया घरे बाबू के देवे खातिर कुछ लेके चलब। आ नैहर के रास्ता हम देखले नहीं कि भुला जीबे दीदी। कहली कि बड़की बहन कहते रही कि अच्छा ठीक बा, तू जा अपना घरे, जब समय होई तो हम बता देहब। बेचारी छोट बहन अपना घरे ससुराल में चल अली, काम धंधा जौन करत रही तौन करे लगली। तसही बड़की बहन अपन पूरा तैयारी कर लेले रही नैहर जाए खातिर, बतौली ना, खूब तैयारी कर लेले बड़ी, बड़ा धूमधाम से तैयारी कैले बड़ी। कपड़ा गहना सब चीज़ ले दे के, पाहुर पुड़िया सब चीज़ ले दे के खूब ठाठ से तैयारी कर लेले बड़ी नैहर जाए खातिर कि जाइम नु तो भैया भौजी खुश हो जइहन। आ भले वो बहनिया जाई गरीब लेखा तो ओकरा के कोनो ना मान आदर करी, हमरा अंगा ओकरा मान सम्मान ना मिली, जे मिली से हमरे मिली। राजा महाराजा देख के दिल देखे के चाही गुरु बहना लोग कि दिल के कर का बा। राजा अमीर का चमड़वा देहिया खूनवा सब कोई के कहीं बा, लेकिन विचार आदमी के अलग अलग बा। इहे सोच के अपन खूब तैयारी कैली, जम के तैयारी कैली कि धनी मनी बढ़ले बानी, धन संपत्ति सब चीज़ बा, चलो हाथना चीज़ सामान ले जिम, हमारा खूब मान आदर होई। उ बहनिया के कोनो पूछ थोड़े रही। अब जाके कहत रही अपना छोट बहन से कि तैयारी क के आ तब कहत रही कि अरे चलबे ना बहनिया, हम तो जाता नहीं भैया घरे, सब तैयारी कर ले बनी। तो का तैयारी कैले है रे दीदिया, का तैयारी कैले बनी, पर पकवान ले ले बनी। हमारा कहे सोचे के बा, धन हमारा इतना अचल संपत्ति भरल बा,
पकवान बनवैनी हाँ हलवाई बोला के ले जाए खातिर भैया के यहाँ सोना चांदी गहना गुड़िया लड़का के कपड़ा लता भौजी के कपड़ा लता भैया के पहिराव लेके हम तो जाता नहीं। अब बेचारी वो कहतारी कि हम कहाँ से ले जी हताना कहाँ से ले जी गरीब दुखी आदमी जाए 2 पैसा उधार भैया बहनी से मांगब तो कह धो के हमूँ लेके चलब। एक दिन के हमरा के समय दे दे दीदिया काहे कि रहिया नहीं खी देखले कहतारी कि हमार लगे टाइम नहीं खे चले के बाद अभी चल आना तो हम समय ना देब चलबू तो चल वहीं तो अब तो सुन ली कि अभी इहो कहते कि हमू मांग चांग के पैसा उधार कह लेके दे के जाए तो जाए तो सब कोई कहे लगे कि अमीर है आयल बिया है गरीबो बिया तबो हाथ ना लेके आयल बिया तो ऐसा ना करी कि इनकरा के छोड़ के चल जी भले भुला जी हन तो ना हम वहीं जाए हम वहीं जाए। बड़की बहन कहता कि हमारा टाइम नहीं के रुके हमारा जाए के बा यही घड़ी तो जाए तो तब तू जाए दीदी आ जहाँ मुड़ान हो नु रास्ता केने मोड़े के बा ओजे को कोनो निशानी कुछ ध दीह निशानी ध देबू तो हम भुलाइब ना तो का निशानी ध देब तो जौने तारा बुझाई तू अपना सड़िया के एगो चीरे फाड़ के ध ना दीह वही रास्ता में मुड़े के बाद तो जानब कि दीदिया हमार यही रहिया मिहे गोल बिया उहे रहिया धैले चल अबे दीदिया तनी ध दीह। बेचारी कह दिली अपना बहन से आ बड़ बहन कहतरी कि ठीक बा जो अहे पीछे से हम जाता नहीं तोरा के निशानी ध देबौ तो ठीक बा ध दीह दीदी तनी हमू तैयारी कर ली। अब बड़ बहन निकल गई बड़ी अपन अहिराव पहिराव लेके आ सीधे अपन चल गलू तो देखले रही आ नैहर के ओर रास्ता में ना जो रास्ता जाता जंगल के ओर वही रास्ता पर चीर फाड़ के अपन एगो हाथ के चूड़ी निकाल के वही जे ध देले बड़ी चीर अपन साड़ी के फाड़ ले बड़ी आ एगो हाथ के चूड़ी निकाल के वही जे ध देले बड़ी कि बहनिया जाने कि ये नहीं नैहर बा आ ऊ तो रहे जौन बहुत भयंकर रास्ता जंगल के ओर जात रहे उहे रास्ता पर ध दिले रही कि भले नहीं रह जाई पहुँचबो ना करी तो ले जाए के कहतिया कि गांव घर से मांग चांग के पैसा उधार कह ध के हम जाए तो मान सम्मान एकरो नु बढ़ जी लेके जाई तो यही कह के ध दिले रही। बेचारी का कैली छोटकी बहन के अपना घर से निकल गई बड़ी गुरु बहना लोग जात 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 गोइली 2 गो रास्ता फूटत रहे वजह से 2 मुहान रहे कहली कि हे रहिया में जाए के बा कि हे रहिया में जाए के बा कौन रहिया में जाए के बा तनी देखी तो बहनिया से कहले रही ए दीदिया कहीं कुछ ध दिहे निशानी उहे देख के हम चले दीदिया हमार जरूर धैले हुई हैका दीदिया के चीर धैल बा सड़िया के एगो चूड़ी धैल बा शायद इहे रास्ता जाई जंगल वाला रास्ता पकड़ लेली बेचारी सीधा सपाटा रही पढ़ैलन लिखैलन लोग ना ध लेली रास्ता आ ध के चल गेली चलल जाता रही जंगल के ओर। ओ जंगल में एगो राक्षसीन रही बहुत पुराना राक्षसीन आ राक्षस बहुत सारा रहत रहे वो जंगल में जात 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 तारी नु तो गाँव गेड़ान कुछ मिलते नहीं खे गाँव गेड़ान मिलते नहीं खे खाली जंगल झाड़ी दिखता कब नैहर आई बेचारी सोचते जातरी कि कब भैया के घरवा आई बहुत दूर गोली तो जंगल लौकल वही जंगल में राक्षसीन रहत रही बहुत पुराना राक्षसीन रही वो राक्षसीन के गंध आयल बा नाक में कि कोनो मनुष्य नहीं चल आवता आज भर पेट ओकर मांस खा के हमार मन तृप्त हो जाए एकदम भर पेटा मांस खाई बाज कोनो हमारा लगे चल के शिकार आवता आज तो हम भर पेटा खाई इहे राक्षसीन बात सोचत रही आ ई बेचारी अपन चलल जाता रही तो राक्षसीन के जब नज़र पड़ल बनू कि मनुष्य आ गइल तो कहत तड़ी राक्षसीन आव तोरे तो इंतजार रहे आज हमार क्षुधा भर जाई आज हमार क्षुधा भर जी आज भर पेटा हम तोर मांस खा के
हम तृप्त हो जाइम। बहुत कबे से सुगंध आवता, कहतानी कि कोनो मनुष्य ने आ रहल बा। तो दौड़ के उ लड़की का कइल बड़ी डर के बस में कहली कि अब का करी, अब तो हम जिंदा ना लौट के जाए। जाके राक्षसीन के गोड़ पकड़ लेले बड़ी आ कहतरी कि आई हो फुआ, कैसन हो गइल वे फुआ, कपड़ा के बारवा पाक गइल रे फुआ, कैसन फुआ के हमारा दांत टूट गइल बा, कैसन हमारा फुआ के हई सब देह झुरा गइल बा, फुआ तो हमार बूढ़ी हो गइल बड़ू का ये फुआ, कितना दिन के बाद हम अपना फुआ के देखनी ह। और राक्षसीन के बड़का बड़का नाखून, दोनों हाथ पैर के रहे, बड़का बड़का नाखून रहत रहे। राक्षस के चेहरा भी वैसे ही रहेला, दांत रहे बड़का बड़का। अब लड़की का करो कि भागम तबो खाई, आ भीरी जाइम तबो के ना खाई कि छोड़ी, काहे ना हम एकर पैरवा पकड़ के कोशिश करी। तो जाके लड़की पैर पकड़ के कहत रही कि अरे फुआ रे फुआ, गोड़ पर तनी ये फुआ, हम अपन फुआ के देखनी ये दादा, पेट भर गइल, कितना दिन के बाद हमार फुआ भेट आइल बिया। का फुआ समाचार ठीक बानू, कैसन बुढ़ा गइल हुए फुआ, देखला ढेर दिन ना हो गए रहे। अब तो राक्षसीन कहती कि हम एकरा के खाए के सोचत रही, आई हमरा के फुआ फुआ कहे लागल। एकरा से हमरा का नाता हो सकता। तब लड़की कहत रही कि काहे फुआ कुछ बोलत नहीं, कुछ चिन्हत नहीं खुका, हम तार भतीजी आ, तारा भैया के बेटी न हई, हम नहीं कुछ चिन्हत, फुआ हमार बुढ़ा गइल, फुआ अखिया से कम लौकल बा। तो राक्षसीन कहत रही कि हाँ हो कम लौकला, तू हमरा के कबे से फुआ फुआ कहत रू, हम तारा के खाए के सोचत रही, लेकिन तू फुआ फुआ हमरा के कहत रू, तो अपना भतीजी के केहू कैसे खा जाई। तो कहत रही लड़की के हाँ फुआ हम तोर भतीजिए न बनी, तू नहीं कुछ चिन्हत। आ तो ना हो बूढ़ा गोनी, आँख ठेहुन अब उतना काम नहीं करत, तो ना चिन्हलू है हमरा आँख से, तू हमार भतीजी बड़ू। आ तो हाँ फुआ हम तोर भतीजी बनी, तोरा न खाऊ याद फुआ कुछू, तोरा कुछू नहीं खे याद। आ तो ना हमरा कुछू याद तो बा ना, बाकी जाए तू फुआ कहत तो हमार भतीजी बड़ू, भाई के लड़की बड़ू। तो हाँ फुआ याद कर, हमारा बियाहवा में तू ना गोरिस फुआ, याद न खाऊ तोरा। आ तो हाँ हाँ याद आइल। राक्षस सबके तो कामे बा घूमे के जेने तेने खाए के। कहली कि राक्षसीन कहत रही कि अब बताव कि तारा बाबू के का हाल चाल बा, तारा माई के का हाल चाल बा। आ तब फुआ सब ठीक बा, घूमे फिरे तनी काहे ना आवेलू, अय तू घूम तू फिर तू भाई भतीजा देख तू अपन। आ तो हाँ ए बाबू देखती, लेकिन अब चलल फिरल में हमारा बड़ा दिक्कत कष्ट होखेला, यही से कहीं ना जइला, एजे पर रहिला, खाए के शिकार मिल जाला तो खा ली ना भर पेटा। जंगल के दूगो और बड़ुए राक्षस हम हई, बहुत पुराना राक्षस, दूगो नया नया भइल बड़ा सा राक्षस, उहे सब के नहू से ले हसन तो खाई ना, यही में यही जे रहिला। कहत रही लड़की की अच्छा ठीक बा फुआ कोई बात ना, बाकी हम तो कहम कि चल फुआ तनी नैहर से घूम लेते तो बड़ा बढ़िया रहे। भैया भौजी देख के बड़ी खुश हो जतन कि हमनी के फुआ आइल बिया। आ तो का बात बा कि तू नैहर जाता रे। राक्षसीन कहता रही कि कह का बात बा कि तू नैहर में जाता रू। तो का कहीं ये फुआ, जानते बाड़ू कि भाई भतीजा कितना प्यारा होखला, भाई भतीजा से बड़ा लगाव आदमी के रहेला ना फुआ। आ तो हाँ फुआ अगर केहू कह देला तो बुझाला कि पेट भर गइल, भाई भतीजा फुआ कह दी भतीजा भतीजी तो बहुत ममता आवेला आ लगाव होखला अपना भतीजा भतीजी से, बड़ी प्रेम होखला अपना भतीजा भतीजी से। राक्षसीन भी कहतड़ी आ लड़की कहती कि हाँ ये फुआ हम तो बड़ी प्रेम करी ना, श्रद्धा होखला कि हमरो भतीजा भतीजी रही तसन तोरे लेखा, जैसे हम तोर भतीजी बानी ना फुआ। आ तो हाँ हो तो जानत रे फुआ भैया के पहले से 3 गो बच्चा भई रहे, बाबू भई रहसन, तीनों खत्म हो गइलन। अब की धकी देखो भगवान रखलन कि का करलन, कल भैया घरे छठियार बा, यही से हम आज जातानी कि बाबू के छठियार बा।
आ छठियारवे के दिन छठियारवा के बिहान भेले छठियार के दिन लइकवा ख़त्म हो जाला भैया के 3 गो हो गइल बा ख़त्म। चौथा बच्चा भइल बा तो राक्षसिन कहतरी कि उहो ना बाची, उहो ख़त्म हो जाई। तो लड़की कहती काहे फुआ ऐसे काहे हो जाता। आ तो देख तारा भैया घरे जब जब बच्चा के किनगारी आवाज़ आवता चीखता बच्चा जन्म लेता तो उधर राक्षस पहुँच जाता आ राक्षस ओकरा के खा जाता, मार देता। फिर राक्षस पहुँची, इहो ना बाची। तो एक उपाय कुछ कर ना फुआ, चल तू ही कुछ उपाय करी है, बचा दे फुआ कि भैया के हमारा वंश बरखा चले लागो। तोरे नु भतीजा हऊ, तोरे नु भतीजवा के बाल बच्चा ह, चले फुआ कैसे वंश चली ना बचैबू। तो कहतरी राक्षसीन कि हम अब जाए की स्थिति में नहीं खी, लेकिन तोर काम एजा से हम कह दे। हम तो कहली कि का काम कर देबे फुआ, कामो तो कर दे कम से कम फुआ, ना चलबे तो आ तो ठीक बा हम काम कर दे। हब तू हमरा देही में से 3 गो रोमा खींच ल, 3 गो रोमा तो हमरा तरह के देता नी, तू हमारा शरीर में से 3 गो रोइया उखाड़ ल। 3 गो रोइया लड़की ले ली राक्षसिन के देह में से। राक्षसिन 3 गो रोमा अपन दे देली। कहली कि अच्छा फुआ अब बताओ एकरा के का करम फुआ, ये 3 गो रोमा ले जाके। आ तो एक काम करी ह, ये 3 गो रोमा के जहिया छठियार बा नु काल है तो तू 3 किलो आटा मंगा ली ह। आ चुपचाप से केहू कुछ पूछी कि का करत तड़ू का नहीं करत, तू केहू से कुछ मत बतई ह कि हम काम का करतनी का नहीं करत। जब काम हो जाई तब तू बात के खोली ह, अभी केहू से बतैबू तो अनर्थ हो जाई। तारा केहू से बतावे के नहीं खे कि हम कौची करतनी। 3 गो रोआ ले ला आ 3 किलो आटा मंगा ली ह, ले ली ह 3 किलो आटा। आ 3 किलो आटा सान के आ तेल मंगा ली ह। कराह में खूब तलफत चूल्हा में आग बोझ दी ह आ कढ़ाही में तेल धऽ दी ह। खूब तेल के खौलई ह, एकदम तलफत तेल चाही। जखनी छठिहार होखी ओखनी है तू अपन काम करी ह, उ लोग अपन काम करता, केहू से मतलब मत रखी ह। केहू कहबो करता तू कुछ बोली ह मत, चुपचाप ही काम करे के बस शांति से, केहू से बोले के नहीं खे। 3 किलो आटा सान के आ 3 गो लोइया बना ली है इतना बड़ा बड़ा। आ तीनों में का करिए कि 1 गो रोइया के घुसा दी ह, तीनों में 1 गो रोइया के घुसा दी ह। आ घुसा के आ जौन तेल खूब खौलत रही वही तेल में 3 आटा के डाल दी ह, 3 पीठा के डाल दी ह। जब डाल देबू तो खूब खौली, वही में खूब सिंझे दिया, खूब खौले दिया। जैसे जैसे खौली वैसे वैसे राक्षस ऐठा जी, वही से भतीजा तहार बाँच जाई। ओकरा बाद में तू बता दी है सब कुछ से कि का भइल कैसे भइल। तब कहली कि अच्छा फुआ तब ठीक बा, हमरा के विदाई कर फुआ, हम चली, अब हमरा लेट होता। तो कहली कि ठीक बा। अब तो लड़की के मालूम रहे कि 2 गो रहिया रही, जंगल का रास्ता सही नहीं, अब उहे रही हमारा नैहर वाला हुई। जाता नहीं अब का भुलाई, अब तो जौन होके के रहे तौन तो होइए गइल। दीदिया हमारा साथे बड़ा अच्छा कैली ह, ऐसे ना दीदिया के कल चाहत रहे, ओकर हम छोट बहिन नु रही। अपना मन में बेचारी जब चले लागल तो सोचतिया। आ जब से तो राक्षसिन से अपन दिल मोहे में लागल बड़ी, बचे खातिर अपना हूँ बचली, भतीजों के बचावे के उपाय ले लेली। अब का कैले बड़ी कि जब चल दिल बड़ी, ए फुआ अब हम जाई नु आ तो हाँ जा अल्लाह तारा के का दीही, भतीजी आइल बिया तो ऐसे कैसे जाए दीही, कुछ गहना गुड़िया धैले बनी तू ले ला आ ले के चल जा। एह गहना गुड़िया से कुछ लइको के दे देबू आ तोहरों खातिर कुछ हो जाई। तो कहती है लड़की कि ठीक बा फुआ अब हमरा के निकले द। तो ठीक बा तू जा,
कुछ ना होई, राक्षस कुछ ना कर सकेला। तू ये उपाय कर दी है जाके जा। चल देले बिया अब लड़की, अब जा ताड़ी तब अपन नैहर के रास्ता ध लेली। नैहर पहुँच गइली, गाँव मिल गइल, गाँव मिल गइल तो घर मिल गइल। पहुँच गइली आ पहुँच के सब कोई छठी बरही में लागल बा, छठी मनावता, छठियार करता। ये अपन जुटाए में उपाय लागल बड़ी सामान, आटा जुटैली, चूल्हा जुटैली, लकड़ी जुटैली, तेल जुटैली, सब कुछ कैली धैली। सब कोई कहता कि का करती है, ई का करती है, ई का करती है, मारी का करती है, मारी का करती है, एकरा इहे बनत है, कुछ लाइल नहीं के तो का करी। सब कोई इहे कहता। तो ये अपन बेचारी अपन लागल बिया। छठियारे के दिन का कैली कि जैसे जैसे राक्षसीन बतैले रही कि आटा सान के आ 3 गो लोइया बनई ह आ तीनों में 1 गो रुआ भर दी ह आ तेल में एकरा के छान दी ह। वैसा ही अपन बेचारी उ कैली छठियार के दिन राति खानी करे लगली। तो से राक्षस घर में घुसा रहसन लड़का के जान लेवे खातिर। आइए ने अपन छान ताड़ी, खूब छान ताड़ी। अब राक्षस सबके एकदम देह जले लागल सब। जैसे राक्षस काहे कि राक्षस के रोमा रहे न 3 गो, तो रोमा जरत तो ओकनी के शरीर पूरा जले लागल, ऐठाए लागल। भागत भागत गोले सन घर के पिछुआड़ा। जब घर के पिछुआड़ा तीनों राक्षस गोइल बा, ओइजे ऐठा के ओइजे गिर गुल बा, ओइजे जल गुल बा। राक्षस सब ओइजे जल गुल बा। जब राक्षस जल गुल तो जौन चूल्हा के आग रहे गुरबाना, वो आग ठंडा हो गइल, वो आग अपने आप ठंडा हो गइल बा। तब सब कोई कहता कि ई का होता, ई का होता, का भइल, कैसन आवाज़ आइल, कोई का केकर कोनो के चिल्ले चीखे के आवाज़ आइल ह, चिल्लाए चीखे के आवाज़ आइल ह। चलो देखा, हेने देखा, होने देखा। सब कोई देखा तो घर के पिछुआड़ा 3 गो राक्षस मरल बड़ा सन गिर के, ऐठा के, जल के। तब सब कोई कहल कि कैसे, ई कैसे भइल, ई कैसे भइल। तब लड़की कहलस कि ए भैया, हम ऐसे ऐसे रास्ता से आवत रही, दीदिया से पूछनी हाँ कि ये दीदी रास्ता हमरा के बता दी है। दीदिया भाग गइली है, ना समय दिली है, ना रुकली है, भाग गइली है। कहनी है दीदिया से कि दीदिया कुछ निशानी ध दी है, हम चले। तो दीदिया हमारा खातिर निशानी जंगल के रास्ता पर धऽ दिले रही। उहे रास्ता भटक गुनी है तो एगो हमारा राक्षसीन मिलली है, हमरा के खाए के कहत रही। हम उनका से फुआ के नाता जोड़ लेनी हाँ, फुआ फुआ कहे लगनी है तो हमार जान बकस दिली है। आ फिर हम कहनी है कि हम अपना भैया के लड़का के छठियार में जाता नहीं। हमार भैया के 3 गो लड़का रहे से हो गुल बा, तो अपन 3 गो रोमा दिली है निकाल के। उहे उपाय बतैली है कि तोर भतीजा बाँच जाई, जो है उपाय तू कर दी है। यही से यह उपाय कहनी है ये भैया, हम यह उपाय लेके आइल बनी है भौजी, और हम कुछ लेके नहीं खिए। यही से बबुआ बाँच गुल है। देखा राक्षस सब मर गइल, अब बबुआ के कभी कुछ ना होई, बबुआ के आँच ना आई। तब उनकर भाई उनकर भौजाई आ कवारी में धल लन जाके, धन बाड़ू तू ही बहिन हमार। अब कहे के नहीं खे कि तू एगो राक्षस के दिल जीत के आ तू बेटा के ये घर के चिराग के बचा ले बाड़ू। अब तोहरा से संपत्ति का बा, हमनी के कुछ ना चाही, हमनी के हमारी ये बहिन चाही। हमनी के आज तक तहरा के समझ ना पनी जा, तहरा के हमनी के बड़ा हीन नज़र से देख लिन जा। तो सुंदरता कोई काम के ना रहेला ये गुरु बहना। उ बहिन ताकते रह गइली कि ल ना हम तो हाथना ले दे के अइनी आ एकरे मान सम्मान मिलल, काहे कि भतीजा के उपाय कैलस तो एकरे उपाय से एकर जान बाँच गइल। ए से एकर मान सम्मान कतना मिले लागल। तो अब उ मुँह खड़े के खड़े बाड़ी, खड़े होके ताकते रह गइली। आ इनकरा के भैया भौजी दे लेके खूब बढ़िया से अच्छा से विदा कैलस, इनकरा ससुराल तक पहुँचैलन जा कि आज एकरे चलते हमनी के घर बाँच गइल। उजरल घर, बिखरल घर, आज यही बहनिया के चलते हमनी के सब बाँच गइल। कतना कर्तव्य बिया, कतना धर्मात्मा बिया कि एकरे धर्म से सब बाँच गइल। बहुत धर्मात्मा बिया। आ खड़े खड़े ताकताड़ी टुकुर टुकुर बड़की बहिन। तो देखी कतना गलत बात बा, अपने में बिना बराव, अपने भाई बहन से इतना क्रोध ना करे के चाहिए। ये गुरु बहना, ये गुरु भैया ध्यान से सुनब आ कथा से सीख जरूर और सभे थोड़ा सा भी ले ले हब, तो बहुत ज्ञान के कथा रहे। तो देखी उ तो राक्षस के दिल जीत लेला से बोला कि तो हमनी के महादेव के दिल काहे नहीं जीत सकत। अपना शिव गुरु के चर्चा करब, भजन करब, कीर्तन करब, एक दूसरा से जुड़ब, बताइब तो जरूर ज्ञान देहब महादेव गुरु, दया जरूर करब महादेव गुरु। ए से ज्ञान लेवे के प्रयास करी,
चर्चा करे के प्रयास करी, एक दूसरा के बीच में शेयर करे के प्रयास करी। ये गुरु बहना लोग, ये गुरु भाई लोग, शिव गुरु जरूर दया करम, महादेव गुरु जरूर दया करब। जब केहू राक्षस के दिल जीत सकता तो हमनी के महादेव अंतर्यामी के दिल काहे नहीं जीत सकत। अगर मन तन लगा के शिव चर्चा करतनी, दया मांगतनी, नमन करतनी तो जरूर शिव गुरु हमनी के दर्शन देहब, दुख के दूर कर देहब। हर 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 महादेव। ताई चर्चा के जे समाप्त करतनी।